सरस्वती माई रउआ आईना हमनी के गौआ सरस्वती माई रउआ आईना हमनी के गौआ या सारा लगवले बानी या सारा लगवले बानी राउर पूजे खातिर पौआ सरस्वती माई रउआ आईना हमनी के गौआ पुकारता बेटावा हो माई आई जई तू हाली कर जोड़ी परतानी कर जोड़ी परतानी माई हमारा उरे पौआ सरस्वती माई रउआ आईना हमनी के गौआ म्यूजिक डायरेक्टर शशि सिंह के सवारी हाथ में बीड़ा माई राउर भावे माई बिरिज बिहारी के तू माई आई जई तू गावे चनी चौहान माई चनी चौहान माई सारा लगवले रउआ सरस्वती माई रउआ आईना हमनी के गौआ। जिला रिकॉर्डिंग स्टूडियो मोतिहारी। कॉन्टैक्ट नंबर 91 23 12 12 58।